सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधान परिषद लेल 12 सदस्य मनोनीत करल गेलन, जेकरा में 6 गो भाजपा से और 6 गो जदयू से हथन। भाजपा के निवेदिता सिंह 12 गो में एकलौता महिला सदस्य हथन। बिहार विधानसभा के सदस्य बनते उपेंद्र कुशवाहा चारों सदन के सदस्य बने वाला चौथा नेता बन गेलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राज्य के मुख्यमंत्री सभे के सुझौलन कि कोरोना के दोसर का लहर राज्य के करथन रोकथाम। सुप्रीम कोर्ट कहलका है कि 3 करोड़ राशन कार्ड रद्द होयल बड़ी गंभीर बात है। हिमाचल के मंडी से भाजपा सांसद रामस्वरूप शर्मा अपन घर में मृत पावल गेलन। मुंबई के पुलिस कमिश्नर परमवीर सिंह हटावल गेलन, उनकर जगह पर हेमंत नारायणे के बनावल गेल पुलिस कमिश्नर। तमिलनाडु के अलंगुल विधानसभा सीट से निर्दलीय प्रत्याशी हरि नादर 5 किलो सोना के गहना पहन के नामांकन करे ऐलन। उ कहलन कि उनकरा भी 11.2 किलो सोना है। जंतर मंतर पर आम आदमी पार्टी के कार्यकर्ता केंद्र सरकार के खिलाफ प्रदर्शन कैलन। ई प्रदर्शन में दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल भी शामिल होलन। चांद पर रहे लेल आदमी के हर महीना चुकावे पड़त 2 करोड़ से बेसी रुपया। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन कहलका है कि रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन हत्यारा हत। म्यांमार में पुलिस कार्रवाई के बावजूद प्रदर्शन रुके के नाम न ले रहा है। नेपाल में सत्तारूढ़ सीपीएन और यूएमएल में बढ़ल टकराव। विदेशी चंदा मामला में इमरान के पाकिस्तानी चुनाव आयोग भेजलक है नोटिस। बांग्लादेश के एगो अस्पताल में आग लगे से कोविड-19 के 3 गो मरीज के जर के मौत हो गई। इनर मंगोलिया में भारी बर्फबारी होवे से जिंदगी अस्त व्यस्त हो गलक। 28 से शुरू होत एयर इंडिया के गया दिल्ली विमान सेवा ई हफ्ता में 4 दिन मंगर, गुरु, शनि और इतवार के चलत। 12 चट्टी के नारे गांव में 36 एकड़ में लगल अफीम के फसल नष्ट करल गए। मध्य विद्यालय भरौंधा में कार्यरत शिक्षक मंडा निवासी किशोरी चौधरी के मौत हो गलक। उनकर मौत पर जतावल गए शोक। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड और भारत के बीच चौथा T20 match आज खेलल जाए। भारत लेल ई करो और मरो वाला स्थिति वाला मैच हुआ। दक्षिण अफ्रीका महिला क्रिकेट टीम भारतीय महिला क्रिकेट टीम के 5वां एक दिवसीय मैच में 5 विकेट से हरा के सीरीज 4-1 से जीत लेला। इंग्लैंड बैडमिंटन टूर्नामेंट में श्रीकांत और कश्यप पहिलका दौर में बाहरे हो गलन तो उन्हें पीवी सिंधु अपन मैच जीत के आगे बढ़ गलन। घुड़सवारी प्रतियोगिता में भारत के 2 गो स्वर्ण पदक भेटायल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्माहट तो आ रहा है, बाकी कोरोना के प्रकोप समूले देश में बढ़ रहा है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घर आला पर निमन से हाथ साबुन से धोते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।